तव्हांखे सभ खां वधीक कंहिं खिलायो ऐं तव्हां सभ खां वधीक कॾहिं रुना हुआ? मूंखे सभ खां वधीक कादर बख़्श मिठू खिलायो ऐं मां सभ खां वधीक तॾहिं रुनसि जी जी जॾहिं मूंखां मुंहिंजी ज़िंदगी जी पहिरीं बहार रुख़सत थी। हाणे रुआं पियो रत फुड़ा अखियुनि हारियो आब त चंड जहिड़ी धरती ते मूं पोखिया छो गुलाब मूंखां मुंहिंजा ख़्वाब जिन खसिया से ख़ुशि हुजनि।